चाही बोलंती ब्रह्मा कुओ नाई भोता तो देख तो अग्रते गर्भए धरी गुपते हेमंते छुई शरीर एहारे कार्य नाही मोर काहार बीर्ज गर्भे अछि हेमंते जानिबा ता लखी तारार गर्भ चाही कोपे गुरु बोलंती मनस्तापे तू मते छुई बुके मते भस्म करिबी आज तोते हेमंते शुणी से उत्तर कंपई तारार शरीर तक्षणे गर्भ प्रसविला सुंदरे जगत मोहिला कांदई पड़ी भूमि गते आश्चर्य देखती समस्ते सुंदर देखी ताबदन कल्पिला बृहस्पति मन बोलई मोर पुत्र एहि सोम बोलई ताहा चाही देखई मोहर कुमर मोहर प्राय सुंदर गुरु बोलंती मोर सुत हेमंते होइला अनर्थ सकल मुनि गण तुले तारा को विश्वासे पुछिले ता शुणी अधोमुखी होई तारा रहिला लज्जा पाई उमर भूमि गते थाई बोले जननी मुख चाही दुर्भूतपण ए तोहर कहमु काहार कुमर नहिले साप देवी तते लज्जा होइला बड़ मते हेमंत पुत्र वाक्य शुणी तारा कुराई कुश पाणी बोलंती कोमल वचन निर्भय करी तारा मन भूमत लज्जा तू न कर कह ए काहार कुमर ता शुणी अधोमुखी होई बोले सोमर पुत्र एहि तक्षणे सोम कोल कला ब्रह्मा ताहाकु नाम देला बोधिला रूप गुणे जेणु नाम होइला बुध तेणु से बुधइला कन्या गर्भे मुतते कही अछि पूर्वे पुरुर बाकु जन्म कला जे काले तपोवने थिला एबे हो सुण नर नाथ सोमर वंशानुचरित सुर भुवने एक दिने उर्वशी गंधर्व गायने मित्रा वरुणं कुलंघिला सीताकु कोपे शाप देला बोइला नर लोके जाओ स्वर्ग भुवने तू न थाओ तक्षणे अधोमुख होई मिलिला नर लोके जाई गिरि कंदर बने बुले स्वामी न लभे आत्म तुले हेमंते भ्रमंते तरुणी पुरुर बाकु देखे पुणी गंधर्प प्राय रूप राशि तेजे गंजई रवि शशि हेमंते ताहार संगते उर्वशी मिलिला एकांते उत्फुल्ल हर सलोचने पुरुर बार सन्निधाने से राजा तार मुख चाही तक्षणे काम बस होई गभीर बाकी ताकु कहे रोमहर सर्वदेहे राजा उवाच अस सुंदरी बस एथे भले अइलु टिकी पथे मिलिलु मोहर संगते कहमु कि करिबि तोते पूर्वशी बोल इतुरिते मोहर साध अछि तोते तो रूप देखी हे राजन अनंग बाधिला मो मन तुमर तुले सत्य कर निश्चय बरिबि तोते बर देखै मेष पुत्र दुई तुले अछंती बेनी भाई अत्यंत प्रिय ए मोहर एहांकु जत्ने रक्षा कर उलग्न न देखिबि तोते घृत आहार मोर नित्य ए सत्य प्रति पाळु जेबे तो संगे रमी बई देबे हेमंत तार मुखु शुणी सत्य जे कला रूपमणि पूर्वशी रूपे होई बस कला से अनेक विश्वास विमाने बसी तार पासे गिरि कानन नाना देशे रमिला हर
শীত মনে চৈত্র রথ আদি বনে জল বিহার নানা দেশে পদ্ম কুমুদ গন্ধ বাসে উর্বশী সঙ্গে সঙ্গ কলা রাত্র দিবস ন জানিলা কেবে হো শুণ কুরু বংশী ইন্দ্র যে ন দেখি উর্বশী বলে গন্ধর্ব গণ চাহি উর্বশী মোর গলা কাহি গন্ধর্বে বেনি কর যোড়ি কহিলে ইন্দ্র পাদে পড়ি মিত্রা বরুণ সাপ ফলে উর্বশী অছি মর্ত্যপুরে রময়ী পুরুর বাতুলে তা শুনি পুরন্দর বলে তুম্ভে হো মর্ত্যপুরে যাই উর্বশী আণ বেগ হই তক্ষণে ইন্দ্র আজ্ঞা শিরে ঘেনি চলিলে মর্ত্যপুরে রাত্রে নিবিড় অন্ধকারে মিলিলে পুরুর বাপুরে তক্ষণে দেব মায়া বলে উর্বশী মেষ চোরাইলে সেবে নিমেষ শুনিয়ে জানতে উচ্চরোদন কলে পথে তা শুনি নিদ্রা ভঙ্গ হই বিকলে উর্বশী কান্দই ବୋଲଇ ଶିରେ କର ଦେଇ ମୋ ପୁତ୍ର କେନେଲା ଚୋରାଇ ମୁଁ ଏଡ଼େ ହିନେ ଆଶ୍ରେ କଲି ଏପୁରେ ଅନାଥା ହୋଇଲି ভুলিলি নপুংসক বলে পুত্রে মোহর কেণে গলে ଏ ରାଜା ନାରୀଙ୍କର ପ୍ରାୟେ ଶୋଇଛି ନିଦ୍ରା ସୁଖ ମୋହେ ସୁଖ ଉବାଚ হেমন্তে রোদন করন্তে রাজার শয়ন একান্তে উর্বশী কটু বাক্য শুনি নিদ্রাতে জিলা রূপমণি তক্ষণে শয়নরু উঠি খড়গ কলা দৃঢ় মুষ্টি উলগ্নে রাজা থিলা শোই ଅନ୍ଧାରେ ଦେହ নদী সই পথে সেরে রে কার রাবে মেষকু ছাড়িলে গন্ধর্বে সে মেষ ঘেনি বাম হস্তে মিলিলে উর্বশী অগ্রতে গন্ধর্বে শূন্য মার্গে থিলে বিজুଳି তেজ প্রকাশিলে রাজা কটিরে বস্ত্র নাহি উলগ্ন দেখি কোপ বহি মেষকু দেখি রাজা হস্তে উর্বশী গলা শূন্য পথে সে রাজা মেষ ঘেনি করে